ସମୟେ କଲଡ଼ା ସବୁରେ ଗଲା ପହେବିନି କେବେ ଦୂରୁ ଦେଖି ଖାଲି ଆଖି ପଖାଳିବେ ହାତେ ଛୁଇଁବେନି ନିଜେ କାହାରି ପଛେ ନ ପାଏ ଆଦର ସ୍ରଷ୍ଟାଙ୍କର ଏକ ସୃଷ୍ଟି ସେତକ ମୋ ପାଇଁ ମହାଭାଗ୍ୟଟେ ଚାଲିଥିବି ମୁହିଁ ଫୁଟି ଚାଲିଥିବି ମୁହିଁ ଫୁଟି सृष्टि सेतक मो पाई महाभाग्यटे चालिथिबि मुही फुटी चालिथिबि मुही फुटी देखी खाली आखि पखाइबे हाते छुइबे निजे दे कहारी पछे मु न पाए आदर रते चालिथिबि मुही फुटी स्रष्टाଙ୍କର ଏକ ସୃଷ୍ଟି चालिथिबि मुही फुटी आपण शीर्षक न्यूज़ यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कले कि जदि करना एबे करनियंतु एहा सह शीर्षक न्यूज़ फेसबुक पेज को और ट्विटर को लाइक और फॉलो करंतु। जय जगन्नाथ।